श्वास या नख स्वन्ति नख खसा स्वन्तिले मततया झ ध्याकेको छगु विशेषता खसा अथे स्वन्ति नखाइमेको विशेषता मन्द चोएको नख मन्द चोएको छगु कला खसा थासा मतसे आइक्नोग्राफी मिलेयन मन्द चोएको नेवातेको छगु पहिचान नख नुदलिसे स्वन्तिया लस्ता पद न्यनिसे थाथासे तथा पागु मन्द चया बेगुयान वेचुंगुदु चोली नेपाल सम्बु 300 पिपेदै लस्ता यलय नकवही सौगलिसे थिति थासे तथा पागु मन्द चया बोगु ख पोता अभिरता छला झ थाको समायना चोइगु मन्द नेवातेगु मौलिक पहिचान ख तर लिपाङ्गु इलेबया स्वन्तिबले मन्द या पलेसा रंगौलिन थाको विचुङदु नेवा परम्परा कथा चोइगु मन्द त फुकस्या न्हने बोया थुकिया महत्व त लेंका तेगु लागि थिति थासन युवा पुस्ता स्वन्तिबले मन्द चोया बोया विचुङगु ख नेवा संस्कृति लेंका तेगु लागि थोछगु तस्कहे बालागु पक्ष ख